जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी मन ला जय जोहार बोल दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर वीडियो लाइक अउ सब्सक्राइब करहू अउ बने देखहू। हाव, अउ मैं तोला एक ठन जनोला पूछों। पूछ। एक महल के दू दरवाजा, उहाँ ले निकले शंभू राजा, का हरे बता? सांप। सांप नो हरे। बने सोच, का हरे? चांटी। चांटी भी नो हरे। अउ बने दिमाग लगा। एक महल के दू दरवाजा, उहाँ ले निकले शंभू राजा। अच्छा, सर्दी के टाइम में आथे। हाँ। एक महल के दू दरवाजा। हाँ। वहाँ से निकले शंभू राजा। रेमट। अच्छा, मतलब पता है तोला? हाँ। काबर कि तोर बोहाथे का नाक हा? नहीं। अच्छा, ठीक। ते बढ़िया जानथस, अउ पूछत तोला, बताबे? हाव। जतके रोए, वतके खोए, का हरे बता? बने सोच। खौवा। अच्छा, खौवा के याद आथे का? खौवा ल खाए के मन करत का तोला? नहीं। हाँ, त कैसे? पानी। पानी भी नो हरे। माचिस। माचिस भी नो हरे। मोमबत्ती। हाँ, अच्छा, मतलब जान रेस। ले त अउ पूछत हों, आय? हाव। आय लुलु, जाय लुलु, पानी डर्राय लुलु, का हरे बता? सांप होही। सांप भी नो हरे। मेढक। मेढक पानी डर्राथे? नहीं। त? नहीं जानो, बता। सही नहीं जानस? हाव। सोच न गा। माचिस। माचिस भी नो हरे। नहीं याद आत, बता। ले, त मैं ही बता देथों। जूता ताय ना? ते कहत होबे त उही होही। हाँ, उही हरे, जूता हरे। ले त बताबे ताय, अउ? काटे म कटाए नहीं, भोंगे म भोंगाए नहीं, का हरे बता? लकड़ी होही। अच्छा, लकड़ी काटथन तब तो कटा जाथे ना? भोंगथन तब भोंगा जाही ओहा। अउ बने सोच, का हो सकथे? ईटा। ईटा भी ल काटे म कटा जाथे। राड होही। राड भी ल काट डरथन। राड ल काटथे ना? त ले सोच त, जल्दी जल्दी सोच। छैया होही। हाँ, सही जवाब दे हस। छैया च हरे, ओला कहाँ काट डरबे, नहीं काट सकस, ना भोंग भी नहीं सकस। कैसे? हाव। गोल गोल दिखे म लाल, लुगरा पहिने 150, का हरे बता? टमाटर होही। टमाटर नो हरे। बने सोच। खरबूजा। ओ भी नो हरे। गोंदली। सही जवाब। हरे हरे, गोंदली च हरे। अच्छा। हाँ। ते कहाँ कहाँ घूमथस मंदनी मंझन? घर में सोना चाहिए ना तोला? नींद नहीं आय त अतने घूमत रहिथों। अच्छा, त सोबे तब तो नींद आही? पंखा में एकदम गरम गरम हवा आथे, एकरे कारण नहीं सोना। अच्छा, त कइसे घूमथस उती उती? हाँ। अउ घाम नहीं लगे? घाम, मैं तो लीम झाड़ में बैठे रहिथों। अच्छा, बढ़िया। हाँ। अपन दोस्त मन के साथ खेलत रहिथों। बढ़िया हे भाई, बने हे। तोला एक ठन जनोला पूछों छत्तीसगढ़ी? हाँ। काटे में कटाए नहीं, भोंगे में भोंगाए नहीं, का हरे बता? लींबू। लींबू कटा जथे। अउ मिर्ची। मिर्ची भी कटा जथे, भोंगा भी जथे ओहा। सोच, बने सोच। का हो सकथे? गंडी। काची? गंजी। गंजी भी कटा जथे। लोहा। लोहा भी ल काट डरथन। बुक। ओमन ल भी काट डरथन। कुछ अलग चीज अउ होही। मैं नहीं जानत हों, तहीं बता। अच्छा, नहीं जानस? हाँ। छइहां त आय ना, ओला काट भी नहीं सकन, ना भोंग भी नहीं सकन। छइहां ल कभी काट डरबे? हाँ, तब कैसे? अउ पूछत हंव। तीन गोड़ के तितली, नहा खोर के निकलिस, का हरे बता? मिर्ची। मिर्ची भी नो, तीन ठन गोड़ रहिथे मिर्चा के? तब कैसे? आलू। आलू गोड़ रहिथे? समोसा। अच्छा, समोसा खाथस कि नहीं खास? हाँ, हाँ। जब भी लाथे, खाथंव। हाँ, बढ़िया लगथे ना? हाँ, समोसा हरे। अउ पूछत हंव, बताबे आय? हाँ। आय लुलु जाय लुलु, पानी ल डर्राय लुलु, का हरे बता? चिड़िया। चिड़िया नो हरे। भूत। भूत कोई होही? भूत भी नो हरे। हवा। हवा भी नो हरे। किसान। नो हरे। बता, बता। जूता हरे का? हाँ, अउ पहिनथस कि नहीं पहिनस जूता ला? पार्टी में जाथन त पहिनथन। अच्छा, अइसने नहीं पहिनस ना, ओला स्पेशल रखथस। हाँ, अउ कोनो मेर जाथस त का पहिनथस? चप्पल। अच्छा, पार्टी उर्टी में जाथस त जूता पहिनथस ना? हाँ। हाँ, बढ़िया है भाई। ते कतना पढ़थस नोनी? पाँचवीं पढ़थंव। अच्छा, पाँचवीं, अभी गर्मी छुट्टी हे। अभी तो नहीं जात होबे स्कूल? हाँ। हाँ, मैं एक ठन तोर जनउला पूछत हंव, बताबे? हाँ। दिखे म लाल लाल, छुए म गुजगुज, चाब दिस दाई, बड़ जन बुबू, का हरे बता? टमाटर हरे का? नो हरे टमाटर, बने सोच। बिच्छी हरे का? नो हरे, ओला छीबे त गुजगुज लगथे। हाँ। 10, 9, 8, 7। मिर्चा हे का? हाँ, ठीक बताएस, मिर्चा हरे। अउ पूछत नोनी, बताबे आय? हाँ। पूरब दिशा से आइस जोगी, एके गोड़ एके टोपी, का हरे बता? आलू हरे का? नो हरे। बने सोच, सोच। छाता हे का? छाता भी नो हरे। ले, तेही बता, मैं नहीं जानंव। ले, ठीक है, मैं बताऊं। पिहरी, पिहरी जानथस? नहीं। पिहरी ला मशरूम भी बोलथे। जानथस ना मशरूम ला? हाँ। हाँ, उही हरे पिहरी, उही ला किथे छत्तीसगढ़ी में पिहरी। अउ बताबे आय? हाँ। हमर ममा के 900 गाय, रात चराए दिन बर जाए, का हरे बता? गाय के झुंड हे का? नो हरे। बछरू हे का? नो हरे। बने सोच। चंदा उतारा हे का? हाँ, सही जवाब। मतलब जानत रहिस तेहा। हाँ। हाँ, सोचे सब याद अइसे। हाँ, ठीक हे। त का करत हस दादू, ए मेर बैठ के? अइसने बैठे हंव। त कौन सी कक्षा में पढ़बे अभी? पाँचवीं। हाँ, त गर्मी छुट्टी में गाँव नहीं गे हस? मन नहीं लगत रहिस। अच्छा, इंचे बने लगथे? हाँ। हाँ, बढ़िया हस त। हाँ। तोला एक ठन जनउला पूछत हंव, बताबे छत्तीसगढ़ी? हाँ। हाँ। तीन गोड़ के तितली, नहा खोर के निकली, का हरे बता? बने सोच ले। समोसा। अच्छा, जानथस मतलब? हाँ, पहिली जानत रहेस, कोई बताए हे तोला? हाँ। पहिली जानत रहेस? हाँ। पांच भाई नांगर जोते, 10 भाई कोपर तीरे, का हरे बता? रस्सी। रस्सी नो हरे, अउ सोच कुछु होही। ये बता दे, मोला नहीं पता। नहीं पता? अच्छा, त अउ सोचत हंव तभो पता नहीं हे तोला। पान तो हरे ना? अब जान रेस? हाँ। अउ पूछत तोला, बताबे? हाँ। नानचुक टूरा राजा सन खाय ल बइठे, का हरे बता? दतैया। दतैया नो हरे, दतैया बइठी तब तो चाब दिही ना राजा ला। का हरे बता? माछी। अच्छा, सही जवाब। तोला पता रहिस मतलब? हाँ। हाँ, खाना उना खाथस त आथे कि नहीं आए? आथे। अच्छा, हाँ। कढ़ी साग खाथों त ओकर आसपास में घूमते रहिथे, आसपास में आथे। हाँ, अउ? उस दिन चाय पियत रहेंव, गिर गे, तहान माछी मन बहुत झूमे। अच्छा, हाँ, वो तो है, सही बात है। तोर का नाम है दादू? तबीता। अच्छा, अउ पढ़े ल जाथस स्कूल? सही में? सही में। सही में, हाँ। अउ तोर बहिनी का नाम है? तान्या। अई, अउ अतलंग करथस कि कइसे? नहीं करथों। नहीं तलस? मोला तो लगथे ते अतलंग करथस। नहीं करथों। अई, बढ़िया है भाई, ले मत करे कर अतलंग, आय? लइका मन ला खेलाए कर, आय?